नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबर जो सिलसिलो जारी है। अवांखे बिरशा का खबर ॾिना। बिरशा में ॾींहुं ॾिठे जो नामालूम चोर वकील KD वसाण जो घर ॿुहारे फरार थी विया। बिरशा में दरगाह हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भेटाए वेझो पीर मोहल्ले में घर में गैर मौजूदगी सबब नामालूम चोर वकील करीम ॾिनो वसाण जे घर में दाख़िल थी घर में रखियल 5 तोला सोन, 3 लाख रुपया रोक ऐं ज़रूरी कागज़ात खणी विया। जॾहिं त घर धणी वकील KD वसाण हालां शहर तरफ़ वियल हो। वापसी घर में चोरी ॾिसी त पुलिस खे इतला ॾिनो ऐं चोर जी ॻोल्हा जे लाइ कोशिश कई, मगर चोर हथ अची न सघियो ऐं पुलिस रवायती तौर ते इतला बावजूद देर सां पहुती। नौजवान वकील करीम ॾिनो वसाण साफ़िन खे ॿुधायो त बिरशा जी नगरी में ॾींहुं ॾिठे जो चोरी जी वारदात पुलिस जी नाअहली आहे। असां SSP मटियारी आसिफ अहमद बुगियो खां मुतालबो था कयूं त फौरी तौर ते चोरनि खिलाफ़ कार्रवाई कई वञे ऐं चोरी जी वारदातुनि ते कंट्रोल करे मुतासिरनि जूं चोरी वापसी कराए ॾिनियूं वञनि। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।